नहीं कहन ददा, दे मुनगा ल अइंठा, तिसने महू ल अइंठ दिही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे बृहस्पति यादव के व्लॉग म। त संगवारी हो, ये बृहस्पति काय करत हे? रोटी पलटत हे। अलावा कुछ पलटे ल नहीं आत, बन जाथे संगवारी हो, रोटीच पलटे ल आथे। त अहू जय जोहार करही। ले चल जी, तहूँ स्वागत कर तो। त स्वागत करथे त बने लागथे। चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। और हमारे नया व्लॉग में आप मन के स्वागत है। देखे संगवारी हो, ये मोर ले एकदम बढ़िया कहिस हे। त संगवारी हो, बिहना बिहना टाइम हे, अउ देख लेव, चार चार पाँच पाँच झी लइका हमर घर में हे। अब सबके सब एती तेती अति करत हे। चीला रोटी बनत तेला दिखाना है। अई चीला रोटी एदे बनत हे संगवारी हो, अउ चीला रोटी ले दे हमन के पीला मन खावत हे। अउ सुबह दे खाथे चीला रोटी। त संगवारी हो, सुबह सुबह के टाइम हे, अउ एकदम मस्त धूप निकला हे दे। त संगवारी हो, कल के बृहस्पति जरे हे, त देखा जी गोड़ेल जी, कतका पन जरे हच? कुछ होइस धन ठीक छोड़ दिस? हाँ, त संगवारी हो, ई गोड़ेल। लाल बस थोड़ा दिखत हे। ओ दे। लाल बस दिखत, कछु चाबे हे कहूँ ना, त पसिया हे, चाब दे रहिस हे। इच कर चाबे हे ते हा। ले, अब एला खाना। ओ दे। ए टूरा दिन आही पागे का रे? आई? तहूँ दिन आही पागे बृहस्पति। जाने? आई रोटी सोटी बनाए के दिन आही कहत जी। रोटी कहाँ के, मोला ना आटा पिसवाए लेके भेजे रहिसे। लड़ लुड़ी के भेजे रहिसे। त मैं जान डरे, अहू दिन आही पाए रोटी सोटी के गई के। लइका वो पाए देखो दे, ओला देखी त उहुल खाहाँ कहत हे। त कति करा जर रहे पसिया वा? ई करा धरन फेंकत रहे त। ई करा जर रहे। त संगवारी हो, दे रोटी कंप्लीट हो गे। अब थोड़ा देर बाद गरम गरम निकलही। यही पीस देन जी, पताल के चटनी उही ले जी। है? चाय में कहाँ? उ नाम से चाय नहीं देथस का मोला? उ नाम से चाय नहीं देथस का मोला? त काय साग रांधबे? है? हाँ, मुनगा ल देख लीजिए, काय साग ला कहाँ गया थे? नहीं? त संगवारी हो, मुनगा हो कमजोर हो गे हमर। त संगवारी हो, चाय म खा, ए दे, जर गे। नहीं, नहीं, नहीं जर जी, ओतका पन ठीक हे, ओतका पन अच्छा लागथे। एकदम पतला नहीं बनत, नहीं तो बनत। हाँ नोनी, एकदम पतला बना जान डरथस ते होटल कस, डोसा कस, ले तो बना तो। चल हमन मुनगा टोरबो, नोनी ह ना चीला बनाही, अउ ए दे अपन पीला ला दिही, ना गा? भांचा? ए अंग्रेजा, ए अंग्रेज। हाँ, ते अंग्रेज हस? हाँ, त अंग्रेज के हाँ तो देखत हे, अइसे नहीं देखत रहिसे। त संगवारी हो, कतका बेर हो गेल कहत, "चलो मुनगा टोरबो, मुनगा टोरबो" कहिके, बात ल नहीं मानत हे, पहली पानी भर लेथन, अइसे कहत हे। त संगवारी हो, ये तो अब मुनगा नहीं टोरत हे, एती आए हे, का करे आए हो, अंदाजा तो। त संगवारी हो, एक गोबर चोट्टी हे, ए दे गोबर ला चोरा के आए हे। ओ दे, दिसने चबक देथे लइका मन त, है ना, वोला गरवा खूंदे हे कहत हे। हाँ, दिखत हे गरवा खूंदे कस। त संगवारी हो, मैं कहे ना, हाँ, गोबर चोट्टी हे, आज चोरा के आए हे दे, अतकल पाए हे। ले, बढ़िया पिच गोल। एक आध कौरा खा तो कसने लगा, देख तो। अतके अतके रोज पाते त दादा। नहीं जी, लालच नहीं करे। एखर ले ज्यादा के नाम लेकर, ज्यादा लालच करे कर, कम लालच में नहीं बने। त संगवारी हो, एक एक ठी मस्त लोई लोई बनात हे। ये दे, दे, फुल फास्ट काम करत हे। अरे जबर जाना हूँ, भीतरी घुसे रहे। त देख के कर। ये दे, मस्त थपड़े जानथस जी, रोटी, गोबर, है। दादा रे, एकदम पतला करे हे, पूरा चिथरा चिथरा दिखत नोनी, पूरा छेदा छेदा ज्यादा दिखत हे। थोड़ा गोलवा बनाना भैया, ये तो पूरा चिथरा के कहूँ दिखत हे, दीदी, दीदी ले। पतला इसने रहिथे नोनी। इसने लग ढकेलू पूरा कत्ता काला खा दे, गिनती नहीं रहना ढकेलू। एक ठो नहीं बचे। बस, ले तो बना पतला, देखा ना कसना पतला रहिथे तोर पतला ह, पतला बना तो ले तो। तो संगवारी हो, ऐसे घोर के पतला बना के टेक्निक बताथे नोनी मोला। हो गे नोनी, ये रे टेक्निक, तबे अब्बड़ हेल्ला रहिथे नोनी। या, तो संगवारी हो, पतला इसने बनाथे। एक गोबर चोट्टी ह कांटा गड़ गे, एक नोनी ल बतावत हे, अउ गोबर थोप के आगे करके, त दे नोनी से निकलवात हे कांटा ला। देख के निकालबे, चक्कर आए के डर रहिथे इसना म, नस म गड़े रहिथे। पर कस के चपकरी नोनी, बगल ला कस के चपकरी। पेचिस के लाना है रिंकी। त संगवारी हो, बिरस्पति के चेहरा ल देखत ह गा, दरद म कइसे कइसे करही देखबे। ओहो, टूटत टूटत जाही। त देखत ह संगवारी हो, ओकर चेहरा देखे के लइक हो गे हे। आई, अउ गोबर थोपबे। उसने काम तो बढ़िया करथे बिचारी ह, अउ कांटा ल नहीं देखबे। त संगवारी हो, पूरा धंस गे हे गा, तो कांटा निकाले में एकदम एक्सपर्ट हो गे हे। देख के नहीं, उसने जल्दी जल्दी सानत रहे। हाँ। त संगवारी हो, देखत ह कांटा ला। त फाइनली संगवारी हो, बिरस्पति मान गे मुनगा टोरे बर, का बा, का साग ला रांधी कहिके। अउ दीदी देखत हे मुनगा ला, अउ बिरस्पति टोरत हे मुनगा। ए दे, बतात जात हे, दे करा, दो करा कहिके, दू ठिन, दू ठिन कहिके। पतला पतला टोर जी, त लट्टे पट माने हे। चल जी, मुनगा टोरबो कहे त गोबर थोपे चल दिस, अउ कांटा गड़ गे। बन्ने बनिच, मजा आइस। मोला अच्छा लगिस बिरस्पति कांटा गरिस त। नहीं कहन ददा दे मुनगा लइंठा, तिसने महू लइंठ दिही। एक तो डराम हवे दे, फेर डराम के गोठ गोठिया दिस। तेखर ले बढ़िया गा बिचारी हे, कांटा गड़ गे गा। काला गोठियाबे त भारी पिराइस होही। आई इसने गोठिया थोड़ा बने रही संगवारी हो। फेर मुनगा लइंठा त देखे त महू ल दिख गे। त संगवारी हो, मुनगा टोरत ले ना घेंच घेंच पिरा जाथे, देखे बिरस्पति घेंच ल टांगे टांग ना, ए दे। घेंच घेंच पिरा जाथे, टूटे कस नहीं करे, ले टोर दे जी, बढ़िया अमराते तेला। नहीं बनही ततका बेर मोला कहिबे। ए हे, नानीच नाम हे। संगवारी हो, बिरस्पति चिल्लाक बलात हा जी, रोटी खाबे कहिके। त बिचारी ल मैं कतका ट्रोल करत रहिथन। ओए! हाँ बेटा, काम करते हैं, तोर असन अच्छा लड़का मैं नहीं देखे हगा। बिरस्पति बिचारी कांटा गड़िस तेला मैं आन्हे तान्हे कहत रहे, अउ कतका प्यार से मोर बलाइस हे आज ही रोटी खाबे कहिके, त मोर भूख अउ बाढ़ गे। दे जल्दी दे जी, भूख ला बढ़ो दे। त भारी मया करथे गा बिचारी ह गा। त ननो नहीं आई? हाँ, मया करी के मोर बला हे। ए, मोर बला हे बिरस्पति दे। मया नहीं करबे त बोल, जबरदस्ती मया करबे, दे जल्दी दे। ए दे। मंचूरियन खाए हे काली के, ए दे। अब मंचूरियन ह एखर ना निकलत जाने, मन के चुरत पेट में एखर। कैसे कैसे करत हे। अउ खाबे मंचूरियन? हाँ भैया, मोला मस्त बनाए आथे, जलेबी रंग लाते नहीं। ये काय रंग ला लाए हस? जबरदस्ती मत कहिस ना। जबरदस्ती नहीं। ये भैया कलर ठीक नहीं है भैया। वो कलर ला लाते। अरे एक ठे कलर में तोर तो ये हाल हो गए, लाल कलर में का होते? लाले लाल हो जाते। लाले लाल हो जाते, मत पीला पीला हो गए। त थमहत नहीं है खरे हे हा। त लावा कानू नहीं? टेबलेट लाइस हे? हाँ, त ढकेलू टेबलेट लाए हे। अउ ती संगवारी मोर चाय बनत हे। त वीडियो संगवारी हो अब्बड़ लंबा बन जाही, कहूँ ना लगा। ए दे, ए दे, ए दे, ए रास्ता नहीं मिलत हे। त कोन खटेलिस ने दसाए का? मेढ़ा दसाथे, पूरा खड़ी दसा दे हे। त संगवारी हो, रोटी चाय आ गे, तब मैं खावत हा। संगवारी हो, त रोटी वोटी त मैं खात रहे मस्त, बिरस्पति फेर भुला गे मुनगा आलू म। आ दीदी सपोर्ट करे बैठे हे, लेकिन कुछ नहीं करत हे। काय सपोर्ट करत हे? कैसे कर करके छीले हस? ऐसे हाथ मन में छीले हस? यही ओहू निकलथे उसने हवो। ए दे, गुरिल धरे भांचा खे, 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 खे करत। छी, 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 छी। छोड़, छोड़। जेला नहीं तेला मुंह भरत रही। त ले बिरस्पति, बाय बाय कह दे जी। ले बाय बाय कह दे जी, टाइम हो गए जी, अब्बड़ बेर ले बना दरसन कछु कछु गोठियात गोठियात। अल्लाह जाही दीदी मन के आघू म। हाँ, कल जा। हाँ। हाँ। कछु है ना नोनी। हाँ, ले चल ठीक है, चल, ले तो कही तो। हाँ, दिन एकदम मस्त चंगा गोठियात रही कस के। संगवारी हो, ऐसे कह के। संगवारी हो। हाँ। ए दे। भुला गया। जात जात लाइक कर। नहीं, जय जोहार कौन कही? जय जोहार संगवारी हो कही, कौन कही? त संगवारी हो, हमर सब वीडियो बढ़िया बनथे शुरू ले आखिरी है ना। शुरू आखिरी है। हाँ। बृहस्पति के। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो के बन ले हे कर। चल कही। जय जोहार, जय त एती ल देख के कही ना जी। संगवारी हो। हाँ। आखिरी ले नोनी, बाद में के चल कही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन कैसे हो? नहीं बनेगा करा। अब हमन के पहली पहली वीडियो है, त हमन जानन नहीं एंडिंग कैसे करना है, स्टार्टिंग कैसे करना है तेला ना जी। त मोर कहना है, त लेवा संगी हो, जात जात ना लाइक कर दा, सब्सक्राइब कर दा, शेयर कर दा, मया दुलार बनाए रहिहा। काबर हमन के बारे में त जानकारी नहीं है, मोबाइल उठा के सीधा व्लॉग बनाए के चालू कर देन, थोड़ा बहुत एडिटिंग के साथ, है ना जी? त ले, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। ले तो अब जी, बाय। बाय।